अस्सलाम वालेकुम दोस्तों। मां आहियां अब्दुल मजीद बुरड़ो। अॼु मां अव्हांखे अंग्रेज़ी ज़ुबान जे हिकु आम फ़हम लफ़्ज़ जे बारे में कुझु मालूमात ॾियण वारो आहियां। उहो लफ़्ज़ु आहे मेक। जंहिं बि दोस्त खे अंग्रेज़ी जी थोरी बि ॼाण हूंदी, उन जे लाइ हीउ लफ़्ज़ मेक नओं न आहे। जेकॾहिं इन हिक लफ़्ज़ सां वास्तो रखंदड़ ॿिया इडियम्स ऐं फ्रेज़ल वर्ब्स असांखे यादि थी वञनि, सम्झ में अची वञनि, ईअं सम्झो त असांजी अंग्रेज़ी काफ़ी बहितर थी वेंदी। मेक फॉर, मेक सां फॉर मिलाईसीं, ॾिसूं त इन जी माना छा थी थिए। इन जी माना थिए थी कंहिं तरफ़ जल्दी जल्दी डोड़णु या भॼणु। मिसाल जी तौर ते, वी शुड मेक फॉर कैम्प बिकॉज़ इट्स अबाउट टू रेन। असांखे खेमे या कैम्प जी तरफ़ डोड़णु घुरिजे, छाकाणि त मींहुं वसण वारो आहे। मेक फॉर जी हिकु ॿी माना बि आहे, यानी का शइ करणु ऐं उन जे नतीजे में कंहिं शइ जो थी पवणु। मिसाल, राइटिंग हेस्टली मेक्स फॉर मेनी एरर्स। तकड़ में लिखणु केतिरनि ई ग़लतियुनि जो सबबु बणिजे थो, या केतिरनि ई ग़लतियुनि जो नतीजो कढे थो। मेक अमेंड्स फॉर, पूराओ करणु, भरे ॾियणु, माज़रत करणु, या कंहिं ग़लती जो अज़ालो करणु। मिसाल वठूं था, ही मेड अमेंड्स फॉर बैड बिहेवियर टू हिज फ्रेंड। यानी हिन पंहिंजे दोस्त सां ग़लति रवैये जो अज़ालो कयो, या माज़रत कई, या का शइ उनखे ॾेई करे पंहिंजो पूराओ कयो ग़लतीअ जो, वग़ैरह वग़ैरह। चलो दोस्तों, अॻे हलूं था। टू मेक ओवे, यानी खाई खपाए छॾणु, गिड़काए छॾणु, मारे छॾणु, वग़ैरह वग़ैरह इन जी माना थिए थी। मेक ओवे। मिसाल वठूं था, डोंट मेक ओवे ऑल द बनानास। यानी समूरा केला खाई खपाए चट न करे छॾ। मेक बिलीव, यानी बहानो करणु, तसवर करणु, ऐं ख़्याली दुनिया में रहणु, अहिड़ो तसवर करणु जेको हक़ीक़त में हुजे कोन। मिसाल वठूं था, मिसाल सां आसानी में ॻाल्हि सम्झ में ईंदी आहे। हुनखे गुर्दे जो सख़्तु मसइलो आहे, यानी उनजो बचणु मुश्किल आहे, पर हू पंहिंजो पाण खे ख़ुशि रखण जे लाइ फिट महसूसु करे थो। हाणे असां अंग्रेज़ी में इनखे कीअं चऊं? He has been suffering from kidney problem, but he makes believe that he is fit. Dear students and friends, मां हिकु अर्ज़ु कंदो हलां, जेकॾहिं वाक़ई में तव्हांखे अंग्रेज़ी सां कुझु दिलचस्पी आहे, बल्कि मां त अर्ज़ु कंदुसि त दिलचस्पी हुजणु खपे, छो त हीअ अंग्रेज़ी तव्हांखे अॻिते कमु अचण वारी आहे ऐं काफ़ी तव्हांजी हेल्प कंदी ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ मोड़नि ऐं मरहलनि ते। इन लाइ जॾहिं बि तव्हां हीअ वीडियो ॿुधो ऐं मुमकिन हुजे त पेन ऐं पनो पाण सां गॾु रखो। ही ॻाल्हियूं पंहिंजी कापी में नोट करे मज़ीद सिंधीअ जा जुमिला ठाहे इन जी प्रैक्टिस कयूं, ऐं इनशा थोरे ई वक़्त में तव्हां काफ़ी कुझु फ़ाइदो महसूसु करणु लॻंदा। दोस्तों, मुंहिंजो यूट्यूब चैनल बि आहे जेको इब्तिदाई मरहले में अञा। बुरिरो अब्दुल मजीद लिखी यूट्यूब सर्च करे उनखे बि विज़िट करणु न विसारींदा, ऐं सब्सक्राइब बि कंदा। तव्हांजो सब्सक्रिप्शन जो जेको टारगेट आहे, मां उहो थोरो अचीव करे वठां। तव्हांजी वॾी महिरबानी थी।